नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे संजोरे खां ख़बर ॾींदा हलूं त संजोरे जे मक़ामी ज़मींदार ऐं एफ लीग अॻवाण फक़ीर अली मोहम्मद उर्फ़ अलबेलो मंङरيو प्रेस क्लब संजोरो में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो है त पीपी जो मक़ामी अॻवाण ऐं बासर चौधरी फज़ल करीम जट पंहिंजे असर सुरूक जो नाजाइज़ फ़ाइदो वठंदे असांखे परेशान कंदे कूड़ा केस दाख़िल करे रहियो आहे। चयो त 2 ॾींहं अॻु असां मथां संदसि हारियुनि ते हमले जो कूड़ो केस दाख़िल करायो वियो आहे। जंहिं तारीख़ ते मूं मथां इल्ज़ाम हयो वियो आहे उन तारीख़ ते लाहौर हुअसि, जंहिं जा समूरा सबूत पिण मूं पुलिस जे हवाले करे छॾिया, जंहिं जे आधार ते ॼाणियल केस में अदालत सॻोरी मुंहिंजी ज़मानत पिण मंज़ूर कई आहे। हिन चयो आहे त मुज़ाकरा ज़मींदार हर वक़्तु सियासी पेशत पना सबबु तंग करे रहियो आहे। केतिरा ई भेरा अॻु बि हिन असां सां नाजाइज़ियूं करे तंग कयो आहे। अली अहमद मंङरे चयो त अॻु बि हिन असांजे वाटर जी मुख़्तलिफ़ ज़मींदारनि जे ॾाढाई ते पाणी बंदि करे फसलनि खे नुक़सानु ॾियारियो आहे। मुतालबो कयो त पीपल्स पार्टी पंहिंजे माण्हुनि ख़िलाफ़ इंक्वायरी करे असां सां थियल नाइंसाफ़ियुनि जो तदारक करे ऐं ज़्यादतियुनि करण खां खेसि रोकियो वञे, छाकाणि त मुज़ाकरा शख़्स लोफर छोकिरा गॾु करे इलाइक़े जो माहौल ख़राब करे रहियो आहे। हिन मुतालबो कयो त मूंसां इंसाफ़ कयो वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।